अदा साले खे पुलिस गिरफ्तार करे वरितो आहे। मूंखे बि नंढे रहस हाणे ई ॿुधायो आहे। अरे अब मेरी पंहिंजो अल्लाह मालिक आहे। थोरी देर में हितां निकिरी हलंदासीं। न मेरी केॾां बि हली सघूं था। ईअं था कयूं, मामी यूसुफ ॾांहुं था हलूं। पर न न न न, मामी हाजरा खां ड्रिॼां थी। अबनिया रात मां खान बहादुर खे ॿुधाए छॾियो हो त तूं हवेली में नथी रहण चाहीं। साईं नाराज़ त न थिया न? न त साईं इहो सोचियो हुजे त पेट भराई खां। न न, चरी अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे का। मूं त सिर्फ़ हुनखे इहो ई ॿुधायो त तूं पंहिंजी कंहिं सहेली वटि रहण चाहीं थी। खान बहादुर त तव्हांजी ख़ुशीअ में ख़ुशि आहे। साइण, मुंहिंजे भाउ साले जो छा थींदो? हुनखे त पुलिस ॿधी वई आहे। इन ॻाल्हि जो तूं को बि खुटको न कर। खान बहादुर हुनखे पाण पुलिस वटि पेश कयो आहे। न त बिजार खाने जा माण्हू खून खराबो करे सघनि पिया। बसि उन महल खे टालण जे लाइ खान बहादुर खे ही करणो पियो। ॿुधो आहे त पुलिस वारा कंहिंजा बि दोस्त न हूंदा। पैसे जे ख़ातिर हू पंहिंजे ईमान जो बि सौदो करे छॾींदा आहिनि। साइण, मुंहिंजे भाउ खे पैसनि ख़ातिर पुलिस को नुक़सान न पहुचाए। तूं को बि उल्को न कर। सिर्फ़ तूं मूंखे हाणे इहो ॿुधाए त तूं वञण केॾां थी चाहीं। हिन ई ॻोठ में कंहिं घर में तोखे जेकॾहिं पनाह मिले पोइ सही आहे। जेकॾहिं ॿुधाई त मां तोखे ॿियो रस्तो बि ॾियां। मां तोखे पंहिंजे ॻोठ मोकिले छॾियां। बाबा तोखे केतिरा दफ़ा चयो त मुतहदड़ीअ खे अकेलो न छॾींदो कर। या तुंहिंजी ज़िम्मेवारी आहे। जेके बि भाइर भेनरुनि जा भरजड़ा थींदा आहिनि न, उहे भेनरूं शीहणियूं थींदियूं अथई। शीहणियूं। ख़बर आहे बाबा। बाबा मानी तूं छो पचाईंदो आहीं? बाबा मां न मानी पचाईंदो, ॿियो केरु पचाए ॾींदो असांखे? मानी बाबा सभिनि ॿारनि माइरूं आहिनि। असांजी मां काॾे आई? ओ चिबड़ खान ओए हलो बाबा हलो। आपके मुझे घर में बैठो। हलो बाबा चलो खैरा, सब खैर लोगो प्यार। अब ना यार चिबड़ खान केतिरो चयो त मैं ॿी का शादी कर न। केसी ताईं तूं ज़ाइफुनि वारा कम कंदे? आई वॾो सिद्धी माण्हू सरदार खे अंगूठो कढी ॾिनई। सुबह मर्दान सां कहिड़े निभागे जो नालो वठी केड़ा सॼो ॾींहुं का मानी नसीब थिए। ॿुध, नंढड़ो अंदरि वियो आहे, मोटी त कोन ईंदो न। छा ॻाल्हि आहे? छोकिरे खे त ख़ैर मूं अंदरि मोकिले छॾियो। तूं ॿुधाए मसलो छा आहे? वेरुनि जी वस्ती, वेरुनि जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।